अउ निहाल भाई। हाँ। अउ का हाल चाल यार? ए दे बस ठलहा बेगारी बइठे हन घाम तापत। आय? घाम तापत का गर्मी के दिन म। अउ तोर का हाल चाल हे यार? अबे रे, कइसे करबे, ठलहा बइठे हमन। अइसे का? हाँ, हाँ। ए दे तू उसने जा साल तुंहर हे भइया, वो साल मोरो हे यार। का करबो कहीं कामे धाम, ये सरकार ह कोई जगह चलात तेकर मनरेगा काम ला चलात हे, नइ चलात तेकर कहींच काम नइ हे। ठेलहा बूता बइठे हन यार भाई, का करे जाए, का नइ करे जाए, साले दिमागे मोर काम नइ करे यार। त कुछु सोचबे तब तो करबो भाई, कुछु सोच तब तीनों तीनों चल देथन। काम में? हाँ। अरे त कहीं काम धाम पता मिलही तभी तो सोचहूँ गा अउ बताहूँ जी। अब कामे धाम नइ त काला बताहूँ रे भाई। अरे तैं ह ना, ओती ओती जात रहिथस। हाँ, हाँ। है ना, काम बुता मा। हाँ। त कोनो डहर ना, हमरो बर काम बुता खोजबे भाई त। अरे ददा, तैं काम बुता ल किथस जी, साले मोरे काम ह नइ लगत हे, त तुमन ला कहाँ से तुंहर बर में ह काम बुता ल जोंकहूँ? वो ट्रेन व्रेन में जाथस ना, तो सेप्टिक उप्टिक साफ करे के रहिथे। अरे उही, अरे ददा, वो तो केंद्रीय गवर्नमेंट, उहू मिल जाही नहीं, का होही भाई? टट्टी पानी पिसाब के काम ला कर लूँ, जिल्ली बांध के ओमे का लाज शरम हे यार। कम से कम रोजी रोटी तो चल। रोजी रोटी तो चलना चाहिए। अब कहीं हो जाही त बने हो जाही। बस यार, का करे जाए, का नइ करे जाए, मोर दिमागे वो खाली दिमाग शैतान के घर किथे नहीं, हाँ, हाँ, हाँ। उसने ढंग के हावे। टूरी पान ठेला वाली दिल म समा। अरे माँ कसम भाई, ये लड़की कितना बम हे यार। चुप बे, कुछु भी मत बोले कर। काबर? डायन टूरी हे। आय? वो तो मोर कना सेटिंग हो गे रे। देखत हस तैं का? साले। चश्मा ला देख ले अउ टूरी ले सेटिंग कर। आँखी के अंधरा हस, पावर वाले चश्मा पहिने हस रे बेटा। आय, वो टूरी तोर से सेट होही। अबे, वो टूरी त ना, माँ कसम, मैं मिनटों में सेट कर दूँ रे। अरे मोर चश्मा म अइसे जादू हे कि सेटिंग हो जाथे टूरी मन रे, तुमन नइ जाना। ये तोर चश्मा म जादू हे? त? बेटा, सिर्फ है ना, देख भर देथों खुल्ला, वो टूरी हड़बड़ा गिर जाथे। अइसे? अरे मोर कर, कहाँ त लगे रे? ढोल, ढोल। अरे ढोल, ढोल कहाँ रे? कहाँ त लगे? देखत हस मोर कना। इतना हैंडसम आदमी कन सेटिंग होही, तुमन ला बे? एकदम फेंकू आदमी हे, फेंकू। आ देखबे, हाँ। ओकर ना, हाँ। 1 मिनट नइ लगे, मैं सेट करिहाँ ओला तो। तैं कर डरबे? हाँ। बेटा, अपन चेहरा ना आईना म बने ढंग के देख ले, कइसे दिखथस। हाँ। ये टूरी सेट करही, ठाक ठाक ले नान नान चुंदी हे, अउ ये टूरी, अबे छोड़, वो तो सिर्फ अइसे करहूँ ना, तुरंत पलट के देखथे। चल देख लेथन, काखर से सेटिंग होथे। अइसे का? हाँ। देखत रह, मैं जाओं। जा तो। हाँ, ले, ले, तुमन देखते रहो बेटा, मैं हाँ, हाँ। कइसे ढंग के टूरी 1 मिनट में सेट कर देथों। ले, ले, जा, जा। देखत रह रे, का सोचे रे? हाँ। कहाँ त लगे ढोल, ढोल? हाँ, ले ना, ले ना, देखत रह, देख रे बेटा। वाह रे रोगहा, नहीं तो तोर आँखी फूट गे, तोर आँखी नइ दिखत हे, एकदम से मार झपाए परत हो आज। ए टूरी, तोला रद्दा बाट ह देख के रेंगे नइ आय का? तोर आँखी फूट गे हवय, हैं? अरे! एक बार गोठियात गोठियात जात हो त एकदम से झपाए परत हवस। अरे पगली, नहीं तो वास्तव म ना मोला अइसे लगथे, तोला मोतियाबिंद हो गे तइसे लगथे। वाह रे रोगहा, मोतियाबिंद तोला होय हे, जा जाके झरवा ले, साफ करवा ले, अउ सरकारी चश्मा मिलथे तेला पहिन लेबे, तोर आँखी फूट गे हे, नइ दिखत, तब तो आके एकदम ढकेले परत हो। मैं ढकेले परत हूँ? अरे मैं गिरत हूँ त गिरत हूँ, तोला कन मोला संभाल लेना चाहिए ना। अच्छा, देख के, मैं तो ठेका लिया हूँ तोला संभाले के, जा ना गिर ना मर ना, मोला का मतलब हवय? इतिक बात ला छोड़ ना, एक ठन बात कहना रहिस पगली। का बात कहना रहिस? सुन ना, प्रेम से गोठियाए जाथे, तोर का नाम हे कहिके पूछत रहेंव वो। मोर नाम? हाँ? मोहनी। मोहनी, ये ददा रे, माँ कसम, जिंदगी में नइ सुने रहेंव अइसन नाम। लेकिन तैं कहाँ जाथस पगली? कहाँ जात हूँ? घूमे ल जात हूँ मैं। घूमे ल जाथस? अरे, ये ढंग के बात ला छोड़ ना, घुमई फिरई, आज घुमई, कल घुमई, तैं काकर सन? सुन ना, तैं मोर सन चल ना घूमे बर। मैं ना, मोर सन चलबे ना, तैं तोर सारी खर्चा ला, शॉपिंग से लेकर जींस वींस, टॉप वॉप, सब मैं तोर पूरा कर दूँ रे मोर। आई हे, माँ कसम, तैं मोर दिल ला नइ देखेस पगली, एक घाव ना, सुन ना। वाह रे रोगहा, नहीं तो मैं तोर से घूमे ल जाहूँ, आय? मोर तीर अउ नइ हे घूमे बर, अपन सकल ला पहिली आईना म देख के आ, ओखर बाद मोर से तहाँ घूमे ल जाबे, समझे? अरे चेहरा वेहरा, चेहरा वाले बात ला छोड़ ना टूरी। अरे पगली, आजकल रोकड़ो हे ना, तो सब चीज हे पगली। ओ तो रोकड़ो ला ना, तैं ह रखे रही, समझे? अउ तैं मोर बात ला नहीं मानस का? नहीं मानस ना, जब जा के कहत हँव त नहीं जास ना। प्लीज, एक घाव जाए बर जाहूँ, एक घाव, एक ठन बात कहना रहिस। ये दाई, ये दाई, ये दाई। देख बे। मार साले, मार। कुचर, कुचर, कुचर। अउ मार। अब पता चलही बेटा। भारी आए घुमाए। भाग रे। अरे यार, दोस्त मन कर तो मैं हिम्मत लगा के चल दे रहे हूँ। टूरी ल मोर गेर में मिनटों म आ जाही कहिके। टूरी नंगत कुचर दिस। हाँ, लेकिन दोस्त मन का जानही, वो मन ला त मैं सिर्फ ना कुछ भी बहाना बना दूँ, चल जात हूँ। आओ भाई। हाँ। बैठ, बैठ, बैठ। ओ, देखे, ओ टूरी ना एक बार में सेट हो गे मोर से। अउ नंगत कुचरिस तेला बतात हस बेटा। अबे, वो टूरी खुद मोला टाइम दिस बे। टाइम दिस? टाइम दिस हे, शाम को मिलेंगे, फिर गार्डन तरफ जाएंगे, ऐसे समय दिस मोला। बेटा, कुचरिस तेका नहीं बतात हस, टाइम दिस। तोर कना सेटिंग होही बे होबे। ता का, तो तोर से होही बे? मोर से होही रे, देखबे अभी मैं जात हों ना। हाँ। सट ले जाहूँ, पट ले सेटिंग होही, देखबे। अबे, मोर से वादा करता रहे रे, तोर सिवाय मैं कोई नहीं चाहूँ, ऐसे के कहिस हे। अरे, तो आजकल के टूरी मन सेटिंग हो जाथे रे, नहीं होय कुछू। तोला मारिस बेटा। त मोला मारिस हे। ते पूछ ले बे। देख, हाँ। त ते सेट कर डरबे। ए, त? हैं? त? सही में कर डरबे? एकदम। ले तो ले बेटा, मैं देखत, ले ते जा तो। सट ले गा। हाँ, ले, ले। हाँ, बे बेटा, तब से धुलाई दे, मजा आ जाही यार। ले जा ना रे, जा। देखत हँव। तैं कोन अस गा? मैं सेल्फी लेत हँव मोर मोबाइल में। अरे, मैं तोर चाहने वाला हूँ। कोन चाहने वाला हवस भाई तैं? ए, वो रोड में मिले रहे तेन वाला हूँ। कोन रोड में मिले रहे? रोड में तो एक ठन कुचरहा आदमी मिले रहिस ओला, ओला तो अच्छा से ही कुचरे हँव मैं ह। त महूँ मिले हँव ना, तोला आत आत ते मोला नंबर दे, तइसे लगिस त मैं तोर पीछू करत करत आ गे हँव। मैं कब तोला नंबर दे डरे हँव भाई? एकदम से अइसे गोठियात हवय, नंबर दे डरे हस कहिथे भाई। या नहीं दे हस ओ। आजकल के टूरा मन ना एकदम पागल हो गे हे। एक झन आ रिहिस तेन तोर बर दुनियादारी ले डरहूँ कहिके कहत रहिस, अउ एक झन कहत हवय कि तैं मोला नंबर दिए हस कहिके। त तोरे पीछू में तो पागल हन हमन ओ। ए हे। का दिखथस ओ एकदम ना, मन ह तोरे ऊपर बहल जाथे ओ। ओ, का हे ना कि मैं ना पैदा ही सुंदर हुई हूँ। अइसे? हाँ। त का क्रीम लगाथस तेका बता दे, हमू मन चुपर लेते। पर्सनली नहीं बताए करों मैं हा कोनो लगा। त हमू मन चुपर लेबन ओ। त तैं काबर चुपरबे? तैं सेटिंग होबे कहिके। नहीं। ले ना, पट जाओ। अरे भाई, का दिमाग खराब करथा तुमन हा कि मौत? ले ना, तोर नंबर ला दे दे, काली फोन करहूँ। कोई जबरदस्ती हे? अरे ले ना, तोला ट्रेन में घुमाहूँ ओ। सब गाड़ी मोटर में घुमाथे त मैं तोला ट्रेन में घुमाहूँ। मतलब तैं बात ला नहीं मानस? नहीं मानों ओ, दे दे ना ओ। नहीं मानस? नहीं ओ, दे दे ना एकदम, का दिखथस ना मोर आँखी में तेही दिखथस ओ। ले, ले बेटा, ले। अब दे, दे, भर भर के दे। बहुत भाव खात रहे रे। रुक जा, रुक जा, मार, मार। खुश, आओ, आओ, धुन, धुन, धुन। ले, ले। अब पटाबे साले। रहा ना। आके का बड़ई मारही ना, पता चल जाही। हाँ, हाँ, दे, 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 दे। पूरा मुंडा लगा दे। चल, चल, चुपचाप ना। चल, चुपचाप। आथे का, आथे, आथे, चल, चल, चल। एकदम से। कभू देखे हस अपन सकल ला? कंडील कहाँ के। मोरे पहरा पे जागे रे, तोरे इसनो पागल बना। सेटिंग घलो तक नहीं होइस। अब दोस्त मन ला का बोलहूँ? हाँ, वो बोल दूँ कि दोपहर को फोन करहूँ, बोल दिस कहिके। पूछ ले तो पहले। चल भैया। टूरी दिखे सनासन। आ जा, बैठ जा भाई। बैठ, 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 आ। ए, हो गिस होही तोर से, ओ, टूरी तो सेट हो गिस होही। हाँ रे, ओ ना, का हे ना, वो 12 बजे फोन करहूँ किहिस हे। बे, सुन ना। हाँ। कैसे कंखिया, कहीं लोकवा को मार दे का बे? नहीं रे, वो हे ना, रपोटे रहूँ त ऐंठ गे रिहिस रे। हाँ, हाँ, पर रपोटन भी देथे टूरी रे। तारे। आय? तभे ऐंठ गे रिहिस रे, एकदम वजन हे ना। त रपोटे होबे त पप्पी जरूर दिस होही। एकदम बेहतरीन वाला रे, मजा आ गिस हे। एकदम, एकदम। त ते हाथेच ला बार बार काबर अइसे अइसे करथस रे? ओ, अइठ गे रिहिस ना रे, अइसे रपोट के धरे होबे। एकदम अइठ के धरे रहेंव रे, ते खाली अकड़ गिस हे। नस ह अकड़ गिस होही। हाँ, ऊपर नीचे तरा गे रे। देख रे, हाथ के, गोड़ो के नस ह। गोड़ बस फ्री हे ना? हाँ, एकदम फ्री हे। हाथे भर के धरे। हाथे भर, हाँ। अच्छा, हो गे, सेट हो गे ना? एकदम 12 बजे ना। हाँ। आज 12 बजे बुलाए हे। रे, 12 बजे फोन करहूँ किहिस हे। 11:30 बजत हे, 12 बजे फोन करहूँ केहे रे। या, त स्मार्ट टूरा कन सेटिंग होही, तुँहर लेड़वा कोंदवा कन होही बे। देखत हस, देखत हस। साले, पूछा, काय काय फेंके हस, भर भर के दिस हे, ओला हाँ, नहीं देखे हन बे। नहीं देखे हन बेटा, अब मोला कइसे लफर लफर मारत रहे। हाँ। साले भोकवा नहीं, ओ टूरी बहुत खड़बाज हे बे, माँ कसम। जिही ल चाहथे, तिही ल चाहथे, दूसरा ल कहिबे त रफारफ दे देथे टूरी ह। ओ तो बहुत भाई, मोही सेटिंग करहूँ ला तो आज निकल तो ना। हाँ, तोर से हो जाही ना। एकदम चपाचप वाला। अब देख ले, देख ले, अब गोड़ हाथ के ले चल, ठीक हे। हाँ। नहीं होय भाई, हमर मन से सेट गा। तिही कर। हाँ, हमर से, हाँ। त मोर से तो ये हे, अब एकदम सेटिंग होय छुआ समझ। अबे डोकरा चूंदी में साले बराबर चूंदी नीचा गे हे, मूछा दाढ़ी पाक गे हे, एकर से सेट होही। मूछा दाढ़ी पक्का पक्का ला देख के कहिथस का? हाँ। अरे देखबे तो एक के बीच में सट ले सेट हो जाही। वो टूरी एक के घाम सेट हो जाही। हाँ। तोर से बे। हाँ। साले हगत होबे, चड्डी नी धोत होबे, तो सेट होही बे। अरे, तैं का बात करत हस? सेट कर डरबे। तो? वो तोर मिनटों खेल हे। मिनटों खेल हे, एकदम चुटकी के, चुटकी के। ले तो बेटा, ले चल, तोरो हिम्मत ला देखत हन। जा तो ते टूरी सेट कर। हाँ, जा ना। देख, देख, देख। ले ना रे, देख। कैसे मजा आत होते। ले ना, हाँ, चल, चल, चल। उठ ना तबे। उठ ना तबे। अरे, जात हन यार, तो है वहाँ। चल। देख, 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 देख बे। कालर वालर ला बने, पैंट ला पहन ले रहा। गोड़ हाथ ला बने कस ले रहा। हाँ, बढ़िया हे एकदम। ले, ले बेटा, देखत हन करती, ले, ले, ले ना रे। जा बेटा, खाबे भर भर के। एकदम न दिही तोला हकड़ हकड़ के एकदम। बेटा, जा सेटिंग करे गे, जा, जा। रे टूरी मोला तो फंसाए, हाय रे मोला तो फंसाए।